अहिल्या माता, बेटा का इच्छा हे? कथे राजा बर पूरा बाँचों दाई, ये 3 लाख सैनिक धरे हे ना, एको झन लड़ई करे ल झन सके। किस ना, फिकर मत कर रे, किस हाथ ल अइसे कर दिस ददा, अउ हाथ ल करिस त इहाँ ल का निकलत हे? खजरी पाउडर। वो खजुरियाच माता, खजरीच के देवी हो। अइसे हाथ ल करिस त प्रकोप लग गे, आक्रमण किहिस नहीं, जइसे दौड़े ल धरिस एती शुरू हो गे ददा। ता खुजली है भाई, खुजली है। रगबग रगबग खजवाय के शुरू हो गे। जे मन दौड़े ल धरत रहय, ते मन शुरू करिन खजवाय के गा। वो तो खजरी होथे तबक तबक हे जी, नी सका। अउ घाम हो गे तउ नी सकस। अउ मंझनी मंझना के बेरा हे। ता तीन झन उसने भिखमंगा रहय गा, तीन झन। एक झन के नाव, हे नी, खसवाहा, खजरी हो रहय कस के। एक झन के नाव, हे नी, चंदवा, वो चुंदी चीनी रहय, हे नी। अब एक झन के नाव चिपराहा, लोंदा लोंदा चिपरा ओकर आँखी में, वो घुनघुटी अइसे खेदतेच रहय। अब तीनों झन के जोड़ी बन गे। कइसे? अउ गर्मी के दिन, हे नी, जेठ बैसाख के दिन, अउ नंदिया नहा के ओ पार मांगे ल जाना रहय ओमन ल। अउ डोंगा वाला ओ पार रहय, केंवट, हे नी? अउ आइन नंदिया खंड़ में गा, एक झन तोपे ऊपर तोपत हे, काबर टावर बतात हे, चुंदी नइ हे त घाम में नहीं गा। हाँ, एक झन घाम में वो खजरी में पानी पचपचात हे, खजवात हे, वो कर्रस कर्रस, जे कर ल पाय ते कर ल। अब एक झन के आँखी में घुनघुटी झुमात हे। अब वो डोंगा वाला चिल्लई रो मन गा, "ए डोंगा वाला भइया, हमन ला नहका देते जी ओ पार, वो डहर ले भीख मांग के आबो तहन तोला देबो न," किहिन गा। वो डोंगा वाला मजाकहा रहय। देख डारिस ओकर गति ला, एक झन तोपत हे, एक झन खजवात हे, अउ एक झन अइसे थपड़ी पीटे ऊपर पीटत हे। एला देख डारिस नी, तीनों झन के भिखमंगा टोली आइस केंवट हा। अउ केंवट आइस कथे, "देखव, नहकाय बर नहका दूहूं, भले आहू त दूहूं पइसा ला, लेकिन एमे देवता धामी हे भइया। हाँ, त मैं कहूं ते शर्त ल मानहू तब इहां बइठहू।" का करबो? देख भई, नदी नरवा के बात हे, हे नी, डोंगा, पानी जादा हे। अब ते अइसे खजवाबे मत, खसर मसर मत करबे। इदत्ती बांधथे डोंगा पलट जाही किहिस गा। अब जानत रहय, खजरी वाला कथे, "ले भइया, नी खजवाओं," किहिस गा। अब बइठ गे गा। अब घाम टिहकत हे, रगबगात हे दहा। फेर नी खजवाना हे। ओला किहिस, "ए, ये मुड़कान ला तोपई ओपई नी चले, मोर देवता नी सहे," किहिस। "एला तोपबे झन, खोल एला, खुल्ला मुड़ी रहन दे," किहिस गा। अब वो टावर बतात हे बिचारा ला। अब का करना हे, नहकना तो हे। अब वो घुनघुटी वाला ल किहिस, "ते थपड़ी मापड़ी मत मारबे, आई? नी बने, बैलेंस बिगड़ जाही," किहिस गा। अब नहकना हे कहिके, "ले भई, नी मारहूं," किहिस। अब तीनों झन बइठ गे, अउ आराम से डोंगा, सोज नी नहका देतिस गा, वो केंवट हा। तउ चढ़ात हे हदहा, रहत उंकर कइसे करही कहि। ओ चढ़ात हे, खजरी वाला के हालत खराब हो गे गा। वो तो घाम में पचपचात खजरी अंटियाय वो। कइसे करंव कहि। अब भगवान ल बिनती करिस, "महाराज, कोई दिमाग बता दे।" त नंदिया पानी चलत रहय। भगवान देख याद करबे ना, त दया करथे भगवान। वो खजरी तीर मिलाइस नहीं, वो खजरी वाला अंटियात हे, नी सकत हे, कइसे करंव कहि। पानी ल देख डारिस, भगवान दिमाग दे दिस गा। हाँ? ए केंवट भइया कथे, "काय?" "यहा बड़ बड़ मछरी जी, अतक बड़ बड़ हे जी, यहा असन जी, जांग असन, मरवा असन," कहिके रगबगात रहय, तेला रमन डारिस गा। ओला देख डारिस कोन हा? वो घुनघुटी आँखी म खुसरत हे। हे भगवान, ये मछरी वछरी नी होय, ये खजवात हे, कहिके जान डारिस हो। अब बड़ बड़ मछरी कहिके वो रम जाथे, जेकर खजवाय तेकर ल रमन डारे, अब बड़ बड़ मछरी कहिके। वो खजरी वाला हा, तब वो घुनघुटी आँखी म खुसरत रहय ते कथे, "ठउकच हे भइया, महूं देखे हंव गा, ठउकच हे," कहिके तीन चार थपड़ी मारिस नी, वो घुनघुटी उड़ा गे, अब बांच गे वो चंदवा हा। वो टावर बतात हे, "भगवान, ये मन तो अपन अपन जुक्ति बना डारिस, अब बड़ मछरी कहिके वो खजवा डारिस, रमन डारिस, हे नी, ठउकच हे कहिके वो थपड़ी मारे त घुनघुटी उड़ा गे। अब मैं कइसे करंव?" किहिस, वो टावर बतात रहय, पानी ल हब ले डूमिस वो पसर में, जल देवती कसम हे गा, महूं देखे हंव गा, बड़े जान मछरी गा, अइसे कहिके वो थोपे ऊपर थोप डारिस, वो अपन चंदवा ल ठंडा कर डारिस, वो थपड़ी मार के घुनघुटी ल खेद डारिस, कइसे? अब यहा रोंट के मछरी कहिके वो रमन डारिस, वो केंवट कथे, "वाह भइया, तभे भगवान तुमन ला जोड़ी बनाय हे जी।" हाँ, भगवान सब ला अक्कल दे हे। त उसने कर कुरा के रमजत रुमजात ले नहक गे ओमन। है नी? आबो त देबो कथे, झन दू भैया, आहू त अउ नहका दूं किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कैसे सब ला दिमाग दे हे गा, तब चलत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये खजरी वाला मन अल्लर होगे, 3 लाख सैनिक, नी सकिन ते मन छुरी चाकू म खजवाए, नी पूरे ते मन आमा रुख में घसरे। से, वो त अमरैया हे। रुख नी पूरी नी ते मन कथे, "चल रे, तोर पीठ मोर पीठ ला मिलाबो, रगड़बो।" कहे, कैसे? खजरी अल्लर होगे, एक झन तो हथियार उठातिन। सत बहिनी मन कथे, "दौड़ो न रे, रोगहा हो का?" वो तो रोगा गे, काला दौड़ी। 3 लाख सैनिक एको झन नी सकिन। लखन लाल निकालिस धनुष बाण अउ बइठ गे बीरासन। कइसे? अउ बाण में मंतर पढ़त, "अरे बाण, अरे बाण, तू टूरा चले जाना, टूरा चले जाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, बाण नहीं बनाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, पंडित जी बनाना।" तुरंत जाकर, तुरंत जाकर, पंडित जी बनाना, पंडित जी बनाना, तुरंत। बाण संधान कर दिस, साल केवरा राजा प्रत्यंचा नी चढ़ान पइस, बंदी बन गे गा। साल केवरा राजा कथे, "अरे, आज तक कोई वीर नी रहिन जे मोला पराजय कर दिस। अउ आज ते मोला प्रत्यंचा चढ़ान नी देस, मोर 3 लाख सैनिक कइसे होगे, ते एको झन आक्रमण नी करिन।" कहे लग गे, "हाँ, अब मैं तोर बंदी हों महाराज, अब मोला मारत चाहे बचास।" लखन लाल कथे, "देखो महाराज, मैं काकरो प्राण ले बर नी आए हों, मोर माता जी सपना सपना हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, फूलबासन कन्या, उही फूल ल मैं लेगे बर आए हों," किहिस ना। साल केवरा राजा कथे, "मोरे बेटी मन बनथे इही मन, सात बहिनी, ए फूलबासन कन्या हे, त मैं उही लेगे बर आए हों, त कहाँ रथस तेला बता।" तब कहे लग गे, "राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी, आनंद अवधि अवध राजधानी, आनंद अवधि अवध राजधानी, राजा रामा जानकी रानी, राजा रामा जानकी रानी।" राजा राम जानकी रानी, ओकरे में सेवा कोनो छोटे देवर ओकर, मोर नाम लखन लाल हे किहिस ना, तब तो सातों बहिनी, हाँ, साल केवरा राजा अपन हम हो गे रे, ते तो घरे के लइका जी, जनक जी मोर भाई हे, है नी, अउ सीता मोर भतीजिन हे, भतीजिन हे किहिस त सत बहिनी मन कथे, "अई, ये तो समधी जम गे," कहात। अई सीता दीदी को ओकर देवर हे, अउ देवर हे त समधी जम गे, अउ समधी जम गे किहिस तहन फूलबासन कथे, "दे, हम इच्छा जाबो एकर बर," कथे, "चुप दुखही, हमर रहत ले ते जाबे कहाय गा।" रो रुआ डरिस गा फूलबासन, "तुमन दान दे, तिही इच्छा जाबे बहिनी, लेकिन चुपे त रह।" कहे लग गे, "त मोला फूलबासन ल दे दे।" लखन लाल ल कथे, "मैं अइसने नी देंव, मैं कन्यादान करहूं तब दूहूं," किहिस गा। कन्यादान करहूं किहिस तब कहे लगे, "काकर बर?" "तोर बर।" "त मोर तो बिहाव हो गे हे गा, तोरे भतीजिन मन ल लाने हन, चारों भाई हमन चारों बहिनी लाने हन शादी करके।" कइसे? बड़े भैया बर सीता जी पहुंचे हे। कइसे? हाँ, भरत भैया बर मंडावी आए हे। हाँ, माता जी, मोर बर उर्मिला अउ शत्रुघ्न बर सुतकीती, चारों बहिनी आए हे उंहचे ले जनकपुर ले। अब मोर शादी हो गे, त मैं कन्यादान करहूं फूलबासन ला तब दूहूं, नी त नी, नी त एके झन ला लेग जाय, एला जीत डारे हन, अउ सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ला फूलोबे तेला फूलो डारबे। बिना पेड़ के कइसे फूल बनही? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ये सत बहिनी देवी मन बनथे। अउ अब ऊपर में फूल फूलही, त बिना पेड़ के फूल ह फूलही? गुलाब फूल दऊंथे का टोर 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 कहिके, अब पेड़े में फूलही ददा। त एक ठन ल जीत डारे जी, फूलबासन ल लेग जाय, मन नी जाय। त सपना सत्य कइसे होही महाराज? मोर माता जी सपना हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ सबो ल देबे तब, त मैं कन्यादान करहूं तब दूं। त मोर तो बिहाव हो गे हे गा, त अउ नी करस। अइसे किहिस गा, नी करों भाई, त तोर ददा कइसे तीन तीन ठन करिस किहिस। दशरथ ला ओकर समधी नी होथे गा। कइसे? जनक के समधी, तेकरो समधी। हाँ। तोर ददा तीन झन बिहाव करिस नी, फंस गे लखन लाल हा। कइसे? अरे मैं तो देत हों रे भाई, अहू बहिनी ते ओकर। हाँ, मैं देत हों, मैं कन्यादान करहूं तब। अब फंस गे लखन लाल, ये जंजाल में फंस गे। एक झन हवे तेकर मारे ओकर रोना रही मरत हंव मैं। कन्हो डहर जहूं तो आंसू डबडबा जथे। अब येला लेगहूं, अब कइसे करंव? फंसे हंव, तिही जान प्रभु, ये तोरे लीला ए। ले ठीक हे भाई, किहिस तब कन्यादान करे लग गे। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस। कइसे? हाँ, सत बहिनी मन ओकर डेढ़सास हो गे लखन लाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराम करत हे। हाँ, सौभाग्य रात्रि, पहिली रात्रि पति के सेवा करना हे। कइसे? दूध के गिलास धरे हे अउ पति के सेवा करे बर चले लगे। कोन? फूलबासन कन्या। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। सबो ल बजाना हे अपन अपन पति बर। अउ आज तो करू भात खाहू का? तीजा उपास का हे? पति उपास तो हे। कइसे? पति बने बने रहय कहिके उपास हे मइके में। ये दे। सब ला ताली बजाना हे। अउ जे नी बजाइस ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गे हे वो। अउ समझ जा, नी बजात हे त प्रेमे नहीं हे त काला। सब ला बजाना हे ताली बजा के। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर। वाह, उसने नहीं, तुमन तो वहां सांप निकालत हे, कइसे फटफिट फटफट करत हे। भजन करते हुए बजाना हे भाई, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति चरण सेवा करे बर गे हे, जइसे गिस ना लखन लाल कथे फूलबासन, अभी मोर चरण ल मत छीते। जब तक मैं प्रमाण नहीं देखूं, तब तक भले शादी हो गे हे, लेकिन तोला स्वीकार नहीं करंव। त का प्रमाण महाराज? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूलत नहीं देखूं, तब तक मैं स्वीकार नहीं करंव। रोए लग गे गा। हमी मन बनथन महाराज, आज सौभाग्य रात्रि ए, पति के सेवा करना हे। कहे लगे, नहीं, नहीं, मोर चरण ल मत छी। रोए लग गे गा। रोवत रोवत ओकर बहिनी मन कर पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई नोनी, कइसे आप तो, हाँ, सब ल बताइस बात अइसे दीदी, वो तो बन के देखाव तब मैं मानहूँ कहि कथे। अई वहू छोकरा बड़ विचित्र हे यार, जा सरोवर में बलाबे कि। हाँ, लखन लाल फुलबासन पहुंचिन, सातों बहिनी बने लगे सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में फूल फूले हे कहर कहर महार महार। ओला कहे रहय सत बहिनी मन, देख, वो फूल ह फूलही, ओकर सुगंध ल मत सूंघबे, अउ सूंघबे त बेहोश हो जबे, त हमन ल कोन एह करी? जइसे वो फूल फूले तही तोर प्रमाण भर चाहिए, जाके छी देबे, हमन फेर कन्या बन जाबो। लखन लाल तो देख के मोहा गे फूल ल ददा, सूंघ दिस पेट भर, पट ले तरिया पार में गिर गे, बेहोश से फूल फूले हे। ये बात पता लग गे साल केंवरा ल रे, एकर सुगंध में लखन लाल बेहोश हो गे, कइसे करांव? हे नी? उही करा देवनासन जड़ी के उपयोग होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो देव प्रकोप से, देवी प्रकोप से बेहोश होय, तब देवनासन जड़ी लान के लखन लाल ल सूंघाइस, तब ओकर होश में आइस हे ना, तब लखन लाल जाके ओला छी त कन्या बने आई, छोड़ो न छोकरा, छोड़ो कथे। का डेढ़ साथ में होथे। सातों झन अउ आठवां नंबर के फुलबासन कन्या। अब तो प्रमाण मिल गे। एक महीना के समय बीत गे हे, ओती सीता जी रोत हे गा, लखन लाल ल मैं भेज दे। अब कोन जनी का संकट होगे, कइसे होगे, एक महीना बीत गे, आय नहीं, मोला का समझही कहिके रोवत रहय सीता। सीता रोवत रहय त हनुमान जी पहुंच गे। माँ, काबर रोवत हस वो? काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा, जियत हवे तोर बेटा, आंसू के मेहा पोछइया, पोछइया। काबर आंसू बहावत हस मैया? काबर आंसू बहावत हस मैया? काबर रोवत हस? कहे लगे, लखन लाल गे हे हनुमान जी, एक महीना हो गे, मोला उर्मिला का समझही? आय नहीं, अतका दिन हो गे, फिकर मत कर माँ, मैं जात हों किस। तो नियम के भोजन ल तो वहू पा हे लखन लाल अउ हनुमान जी, बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, माछी के दूध, सात थर के अंधना म बिन आगी के चुरे वाला भोजन, अउ ले जे पा हे ते फुलबासन ल लाने सके। हनुमान जी पहुंचे लगे उहींचे ददा। त गा, हे नी? चले लगे हनुमान जी महाराज गर, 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 गर। चलते चलते साल केवरा नगरी म उतरिस ना, त हनुमान जी अइसे देवता ए, ओकर कर जादू लगे न मंतर लगे। ते कतको बड़ जादू वाला होबे त ओकर बर बेकार हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी पहुंच गे, तब देखिन हनुमान जी तब स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज।" लखन लाल के आगमन हो हे, अउ मोर दमांद बन गे किहिस गा। हनुमान जी कथे, "उहां दई रोवत हे, एती बिहाव करत हे," कहे। लखन लाल कथे, "माता जी तोर बर रोवत हे रे भई, अउ चीज प्राप्ति हो गे हे महाराज, लेकिन का करांव, यहू भगवान के लीला ए, शादी नहीं करबे तोला भेजंव नहीं किहिस, त मैं फंस गेंव, कइसे करांव?" त चलो, हनुमान जी ल देखिन तब सत बहिनी मन कथे, "ये कोन ए?" कथे, "इही तो बड़े ए।" "हाँ, त कामे जाबो दई?" कथे, "एकर हाथ में, अउ अतका जन हमा जाबो, बड़े जान डोंगरी हमा जाथे, ते नी हमाबे।" हनुमान जी बाढ़िस अउ हाथ ल मढ़ा दिस गा। लखन लाल चघ गे, फुलबासन, सातों बहिनी, कइसे? हाथ ल उठाइस अउ चले लग गे हनुमान जी महाराज। कहाँ? अयोध्यापुरी चले आत हे। तब राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री राम को बारंबार प्रणाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। तब ऐलान होगे। सीता जी सपना सपनाय रिहिसे, ते लखन लाल सत्य करके लानथे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहिके पहुंचिन गा। अउ जइसे पहुंचिस हे, तब तो सीता जी निकल गे उर्मिला, लखन लाल आगे कहिके उर्मिला दौड़े लग गे। सातों बहिनी मन सब पहुंचे हे, अयोध्यापुरी के मन देखे लागे। त कहां देखबो कथे, चलो सरोवर में। अयोध्या के सरोवर में सब खड़े हे अयोध्यावासी मन। लखन लाल उतरिस हे, है नी, फुलबासन कन्या उतर गे, सातों बहिनी उतरी, तब जाके प्रणाम करिन राम सरकार ला। देखथे सीता जी कथे, "आई, वो फूल कहां हे?" कथे, "इही तो हे भौजी," किहिस। "आई, ई फूल ही?" कथे, "हव।" पहिली आशीर्वाद दे देव। तब राम सरकार के चरण ला प्रणाम करिस ना, तब कथे, "भैया, ये फूल फूलथे नी, त सुगंध सूंघबे त बेहोश हो जाथे, अउ सबो झन बेहोश हो जाही, कोन देखे सकही? हम खुदे बेहोश हो गे रहे। त एक काम कर, बेहोश मत होय, एकर सुगंध में दूसरा के उपकार होय, अपकार मत होय भाई, ये आशीर्वाद दे दे।" तब सीता जी अउ राम जी फुलबासन कन्या के सर में हाथ राख दी। तब मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 देने वाले राम प्रभु को दुनिया से हम क्या मांगे? देने वाले राम प्रभु को दुनिया से हम क्या मांगे? मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने? मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने? मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात है। तब हाँ, चलो ले अब बनाओ किहिस। तब सरोवर में हाँ, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ऊपर में फूलिस कहर कहर महर महर नी। सीता जी कथे, "इच रे, त इच, त डुप्लीकेट ला लाने ल गे रिहिस ओ ह। अतका दिन ले प्रयास करे हे ते, ई तो हे, देख ना।" सब देखिन गा, हाँ, लखन लाल घूमे सरोवर के तीरे तीर। हो गे, देख डारे, रहा न गा, टिकट लगा हे, देखन दे न बने। दिन के बुड़त ले देखिन ददा ओला, देखिन मन भर गे, तब कथे, "ले महाराज, अब देख डारे।" जाके जइसे सरोवर में ओला छीस हे, फेर कन्या बन गे ओमा। राम सरकार उही मन ला आशीर्वाद दीन कि जाओ, अब सातों बहिनी इहिंचे निवास रहिहे सरोवर में। हाँ, आज ले तुमन देवी के स्वरूप हे, इहां तुंहर पूजा होही। आज भी अयोध्यापुरी में जाबे, त सरोवर में सतबहिनी माता के स्थापना हे। ओकरे सेती गांव घलोक सतबहिनी मानथन, त सरोवर में, तरिया मन में, नी कोनो पेड़ मन में ज्यादा प्रसन्न रथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शीतला हे नी, शीतला के साथ ही में रथे। शीतला कोन हे? सीता अच्छा शीतला हे, जेकर धरती में समा गे, लव कुश ला राम ला दे दिस, अउ धरती फट गे, सीता जी धरती में समा गे, उही करके माटी ल लान के गांव गांव शीतला स्थापना करे। शीतला कोई दूसरा देवी नहीं होय, सीता अच्छा शीतला हे, अउ सातों बहिनी हा हमेशा ओकर साथ में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई में गांव में प्रकोप होथे ना, कोनो ल माता आगे, सेंदरिया माता, बड़े माता, हे नी? हाँ, खजुरिया माता, इमन सब सातों बहिनी। वो शीतला में जाकर आराधना करबे, हे नी? सूजी पानी लगाबे तउ बाढ़ जाही। लेकिन उहां जाकर आराधना कर दे, पांव पर दे, वो अपने अपन शांत हो जाथे। सतबहिनी देवी हे। वो सतबहिनी कोई दूसरा देवी नहीं होय, शीतला माता के बहिनी च हे। अउ हमेशा सातों झन ओकर, हाँ, साथ में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के इष्ट देवी बन गे। देख, फुलबासन कन्या ला प्रणाम करिस गा, कहे लग उर्मिला पांव पर, उर्मिला ये तोर बड़े दीदी, ये कोन हे? कथे, अउ बिहाव करे हंव किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ करे हंव किहिन त उर्मिला कथे, ओकरे बर गे रे, अइसे होगे, वइसे होगे। माता मन के जानथस तो। तब कहे लग गे, दीदी, मैं तोर सेवा करे बर आए हंव, सउत खटाए बर नइ आए हंव। मैं तोर सेवा करे, तोर हक ला मैं छीने बर नइ आए हंव, मैं दोनों के सेवा करे बर आए हंव। तब बताय लगे लखन लाल कथे, तोर कका के बेटी ए यहू। अब कइसे करंव भई, नी देंव किहिस, कन्यादान करहूं त दूहूं किहिस, अउ नहीं केहेंव त तोर ददा कइसे तीन झन शादी करिस, त मैं तो देत हंव, ते लेग जा किहिस, तब अब मैं फंस गे रहेंव, कइसे करंव? अउ रघुवंशी मन के जबान के कीमत, प्राण भले चल दे, लेकिन जबान मत जाय। मैं फूल ल लानहूं कहिके जबान दे गे रहेंव, त दाग थोरे लगातेंव वो, हे नी? अब का करंव? कथे, ले आ बहिनी उर्मिला, जेकर हृदय, उर मतलब हृदय, कइसे? अउ दूसरे के साथ में मिल जाथे, हाँ, ओकरे नाम तो उर्मिला हे, ओकर मन में छल कपट नहीं। आ बहिनी, अब कइसे करबो? बहिनी जस सेवा करबो, अब कइसे करबो? देख, अब आजकल के होतिस त हाँ, ते अउ नाने हा, झगरा शुरू हो जातिस। कइसे? सोच बाय मोर आधा बांटा कर दे। ये दे, हाँ, झगरा म आ जातिस, लेकिन नहीं, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो सुमति से जीवन यापन करव, जहाँ सुमति रथे, उहें लक्ष्मी के निवास होथे। अउ आप मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, भगवान के कृपा हो, आपो घर में लक्ष्मी अउ नारायण के निवास हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे, तो बड़ा सौभाग्य हमर गंडई कला के, हाँ, जवान साथी मन ला, हमर बुजुर्ग सियान मन ला, जे नवधा रामायण के आयोजन रखे हे, बहुत अच्छा चीज, जे हमन हा संयोजन करके अतका बड़ धर्म का आयोजन करे हे। बड़े-बड़े गांव नी होय, बड़े-बड़े धनवान हे, तिहां नी हो पाय, लेकिन आपके गांव में सुंदर धर्म का आयोजन हो हे। 9 दिन ले आप मन ला नवधा भक्ति प्राप्त होत हे, ये सबले बड़े सौभाग्य हे। अउ हमेशा अइसने में, हाँ, भाग लेना चाहिए, बढ़ चढ़ के चंदा देव, चंदा सहित बनना हे दाई ददा हो। ये टेंट माइक ये सब तो पइसा में आही का, अउ हमी मन सहयोग करबो तब बनही, जे जुड़े छे तीच मन दिही त कतक होही। एक एक रुपया देबे त अब्बड़ हो जाथे। कइसे? तो धर्म काम होथे तो बिल्कुल सब सहयोग करे करो। अउ एक विशेष अउ सहयोग हे, हमर माता मन तीजा आहे, तीजहारिन मन झलोक देथे कथे। हमर भाई मन करू भात खवात हे त कथा करवात हे, हाँ, कही, हे नी? वहू मन चंदा देथे, बड़ा सौभाग्य हे बेटी माई मन के झलोक, हाँ, जुड़त हे में, ये सहयोग हे। तो एक बार हमर वो जवान साथी मन बर ताली बजा देव, जे अतका बड़ा आयोजन करे। एक बार हमर गांव प्रमुख सियान मन बर, जे जवान साथी मन के सहयोग करत हे, उकर बर ताली बजा के स्वागत कर दव। एक बार विशेष माता मन बर, तिहारिन हो चाहे गांव के हो, उकरो अपन कर्म लगे हे। हाँ, कोनो धन देथे, कोनो समय देथे, हे नी, कोनो कथा में भरपूर सहयोग देथे, उकर बर ताली बजा देव। एक बार हमर जजमान जजमानिन बर जे 3 दिन ले इहाँ अउ रात ले बइठे हे बिचारा मन, ओकरो बर समय, हे नी। अब एक बार वो कीर्तन वाला मन बर, जे मन हमन परघाक नानथे ओकर, ढोलक तबला वाला मन बर, एक बार जतका मंडली आथे 9 दिन बर अपन सहयोग देथे, हे नी, तिकन मन बर जतका 9 दिन ले मंडली वाला मन आके भगवान के कथा बोलत हे, ओकर बर एक बार हमर संचालक महोदय, आचार्य महोदय, हाँ, जे, हाँ, कार्यभार संभाल के इहाँ पूजा करवात हे, बतात रहिन हे कि हर महीना पूर्णमासी में कथा करवाथन महाराज, राम कथा चलत हे, हे नी, कृपा हे, अइसे कहिके तो कम से कम धर्म से जोड़े के तो काम करत हे। हाँ, कुछ भी हो, भगवान के नाम लेथन, वही सफल हे जी। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती, अउ जोन मन ला दान देना हे हमन ला, ते मन दे सकथव। हाँ, जबरदस्ती तो नहीं हे, कृपा होही तो मिलबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद आरती, ओकर बाद फिर चढ़ौतरी अउ हमर विदाई कार्यक्रम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। तब राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी। हाथ ऊपर। कथा होथे ते अभी समझ आइस नहीं तुमन ला, त अउ होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। कहूँ त मैं जय बोलात हों, जयकारा बोलहूँ, समझ जाहू। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय।